एक दू तीन। तो आँख खोली नू रउआ लोगिन आँख खोली आ देखी बिहान भोजपुरी के यूट्यूब चैनल। हमार तो ऊँघी पूरा गई, उम्मीद बा रउरो लोगिन के ऊँघी पूरा पूर गईल हुई हनु। तो ऐसे जौन बात कहतनी तनी ध्यान से सुनी, तनी विचार करी, तनी हमरो के जवाब दी आ तनी नेतवन सबके भी जवाब दी। 12 बरिस के बाद हमनी के चैंपियन ट्रॉफी मिलल ह। धोनी के बाद रोहित के तो ट्रॉफी मिलल ह आ बाकी लोग के भी बहुत कुछ सामान भेटाइल है मैचवा में। देखनी ना हाँ, सारा जाना उजरका कोट पहले रहे। उजरका कोट जीतला पर मिलेला चैंपियन ट्रॉफी में। ऐसे ही जीत के बड़ा महात्म बाजी। मैच ओरैला के बादो चर्चा चले के चाही, का ना भइल, का होखे के चाहत रहे। हई होई तो हमनी के जीत जैती सन, हई ना होई तो हमनी के हार जैती सन। कितना धुकधुकी लागल रहे, बुझात रहे कि अब हरनी सन, अब जीतनी सन। लोग हमरा के बतावत रहे कि सांसें अटक गई रहे। एक जाना तो कहले कि प्राण छूटे वाला रहे जी। रवीश भाई का कहीं, एतना न जान अटकत रहे ई मैच में। ई मैच रहे, निचोड़ ले रहे। हम तो मैच देखिला ना, लेकिन यह कुली बतिया सुन के हम वीडियो बनौले बानी। तो हम सोचनी कि पहले यही पर बात कइल जाओ कि भारत के खिलाड़ी लोग से लोकात काहे ना रहे, इतना कैच काहे छूटल। न्यूजीलैंड के खिलाड़ी लोग से तो कैच ना छूटल रहे उतना। बुझात रहे कि न्यूजीलैंड के खिलाड़ी के हाथ में चुमुक लागल बा आ हमनी के खिलाड़ी के हाथ में मोबिल पसरता। गेना आवतो बा तो ससर के निकल जाता। मानतनी कि न्यूजीलैंड से गिल आ अय्यर के कैच छूट गई, लेकिन ओकरा बादो न्यूजीलैंड के फील्डिंग ना देखनी है। कितना चुस्त रहे जी। फील्डिंगे के दम पर न्यूजीलैंड बुझात रहे इंडिया के चंपले रहे, रने न बने दे। आ रोहित जब स्टंप भइले, लोग हु करे लागल, प्राण छूटे खानी आवाज करे लागल। बुझात रहे कि गरम दूध सेरावत आलो, फू करके पियत आलो। बड़ी कैच छूटल बा इंडिया से। ई प्रश्न तो विचारे के बा, चैंपियन ट्रॉफी जीते वाला टीम से हेतना कहीं कैच छोड़ाला जी। चारू जना से बड़ा जरूरी कैच छूटल रहे। तनी पूछिए लोग से कि गेना लोके के बेरा गेना लौकत रहे कि गेना के बदले ट्रंप लौकत रहले। आजकल दुनिया ट्रंप से डराइल नू बा। हो सकेला कि इंडिया के खिलाड़ी लोग के गेना में ट्रंप लौकत हुई हैं, ओकरा मारे ई लोग लोके ना कैच, गेना छोड़ देवे। ट्रंपो तनी एक घड़ी मन बड़ू हो गई बड़े नू, जे मन में आवता उहे बोल देता रहे। आपन मोदी जी से जवाब नहीं खे दिया, उनकरा तो सन्नाटा मार दिले बा। उहे टाइप से हमरा बुझात रहे कि फील्डिंग के बेरा टीम इंडिया के खिलाड़ी लोग के सन्नाटा मार देता। लोकना बहुत जरूरी है, वैसे ही ट्रंप को टोकना बहुत जरूरी है। ऐसे कहनी है कि चैंपियन ऊ होता है जो खेल के जीतेला, किस्मत के भरोसे जीतला कोनो जीतल भइल जी। ई पॉइंट पर डिबेट होके के चाहिए। हमार तो विचार बा कि जीतलो पर ई लोग के फीस काटे के चाहिए। जेकरा जेकरा से कैच नहीं खे लोकाइल, उनकर फीस काटे के चाहिए। सबके बुलावल जाओ, जय शाह के दरबार में ना, उनकर वापसी अमित शाह की यहाँ हालते खराब हो जाई मारे डर के उ लोग के। अमित शाह जब पूछिए नू, ए शमी तारा से कैच काहे ना लोकाइल हो, तोहरा देखा देखी रोहितो कैच छोड़ देले आ गिलो ना लोकले आ अय्यरो से ना लोकाइल। बड़ा मजा आई भाई, घबरा जाई लोग सारा जना। लेकिन जाए दी, आपन खिलाड़ी लोग जीत गए, लोग जीत गई नहीं सन्नो। फाइनल से मतलब बा। रोहित शर्मा के नाम कितना भइल इस मैच में, हीरो तो उहे भइल है। लेकिन जब टॉस हरले नू तो लागल कि प्रथम ग्रासे मक्षिका पाते हो गई। हम जानते नहीं कि टॉस हारला जीतला से मैच के कोनो संबंध नहीं है। ए तरह देखी तो रोहित 1.5 दर्जन बार टॉस हारले बाड़े है, लेकिन मैच के जीतता इंडिया। तो हम जानत रही कि हरले तो हरले टॉस, मैचवा तो इंडिया जीती। एगो बात बा, एक तरफा मैच तो ही ना रहे। कबू न्यूजीलैंड जीते लागे, कबू इंडिया हारे लागे, कबू इंडिया जीते लागे तो कबू न्यूजीलैंड हारे लागे। याद बानू वो मेरा कैसन हाल भइल रहे जब अय्यर रचिन रविंदर के कैच छोड़ दिले, बुझाइल कि प्राणे छूट गई। अब तो डाले के पड़ी वेंटिलेटर पर सब जना के। मामूली बात रहे का, सेमीफाइनल खानी रचिन लगते सेंचुरी मारे नू तो भूरता छोड़ा देते, हालते खराब हो जाए सारा जना के। उ तो कहीं ना कि कुलदीप यादव आ गई
आ दोनों जना के विकेट ले गईले, ना तो खेला हो गई रहे। केन विलियमसन जो बाड़े नु खुद से कैच आउट कैले कुलदीप उन करा के, आ रचिन के क्लीन बोल्ड, दोनों गोड़ा आउट। वरुण यंग के ऐसन एलबीडब्ल्यू कैले, बाप रे बाप, यंग तो लागल कि बबलू होवन। ओकरा बाद से बुझनी नु लागल ढोल नगाड़ा बाजे, लोग मामूली खुश रहे। बिहान बुझाइल के कुर्सी फेंके लागी लोग, हो हंगामा उठे, चारों तरफ से आवाज ढुकल चल आवे खिड़की से। मोहल्ला में तो बुझाइल की आंधी उठल बा, इतना लोग खुशी मनावत रहे, खूब पड़ाका फोड़ाइल बा। हमरा तो बुझाइल कि ट्रंपवा से डेराइल कबले लोग रही, पड़ाका फोड़ फोड़ के ट्रंपवों के खूब सुनावता लोग। देख भाई, बेसी बोलबे नु तो आलू बम से वाशिंगटन में गड्ढा खोद देव सन, लेकिन ट्रंप के डर बैठ गई बा भाई, केहू बोलत नहीं है। अब टीम के जीतला पर सारा जाना व्हाट्सएप में देखब के तरह गनगना के मैसेज भेजत हुई लोग, देखे रहुआ, दे बधाई, हई इंडिया, हई दिखा दिया, हऊ जीत लिया। खैर तो विराट लगले कूदे, विराट होंगे, यंग के आउट कैले वरुण, आ कूदे लगले विराट, कैमरा उन्हें चल गई, जीतल इंडिया, नाचे लगले गावस्कर, कैमरा उन्हें चल गई, वो हो गई वायरल, कैले कुछ ना लेकिन वायरल गावस्कर हो गई। टीम में यहन होला आसपास क्रिकेट में मजा मस्ती, जैसे कुलदीप के गेना पे गिल्ली छितराइल आ रचिन आउट भइले, बाजल ढोल नगाड़ा मोहल्ला में, हमरा पूछी मत गनगना दलसन। दिल्ली में तो क्लब में लोग ढिमलाए लागल, होशे में ना रहे लोग, एक के बाद कान में पड़ल कि जितनी सन का लोग कुर्सिया से ढिमला गई। अब बिहार में लोग तो तनी उदासी रहे नु, वहाँ बंदी बा, तड़ियों पे प्रतिबंध लागल बा। तेजस्वी कहले हैं कि ताड़ी से प्रतिबंध बैन हटा देंगे, लेकिन जब हटाइए तब हटाइए, मौका मिली तब नु। यहाँ तो सब सुखले लोग मैच देखत रहे, लेकिन दिल्ली वाला लोग तनी टंच रहे। जैसे न्यूजीलैंड के विलियमसन आउट भइले, बाजल ढोल नगाड़ा, ढम ढमाडम ढम ढम, आ क्लब में लोग केहू हेने दौड़े तो केहू होने कुर्सी से उतर के भुइयाँ लौटाए लागल। बुझाते न रहे कि का करी सन, बिना नासा के कहाँ लौटाई लो। होलियो बुझाता सुखले बीती का बिहार में। खैर कुलदीप आ वरुण टाइट कैले रहे, ना तो न्यूजीलैंड 251 से बेसी बना दी, और ही बेसी बनित रन। अब लागल मैच में मजा आवे, जब इंडिया बल्लेबाजी करे उतरलक आ रोहित मरले छक्का गनगना के। रोहित तो ऐसा धुनाई कैले कि का पूछे के बा, एतवार के तनको ना डरात रहले, लागबे ना करे कि उहे रोहित होंगन जिनकरा से रन ना बने। लागत रहे कि तय करके आइल बड़े कि आज तो जौन होई से होई, हारेम चाहे जीतेम, लेकिन केहू के छोड़म ना। लेकिन गिल तनी डरा के खेलत रहले, निम्ने भइल कि चल गईले। लेकिन दादा हो, जैसे विराट दूसर का गेना पर आउट भइले, बुझाइल कि कोबरा डोंस ले बा। स्टेडियम में सन्नाटा पसर गई, सारा जाना हकासल पियासल बेहोश। अब का हुई, जीतल जाई कि ना हो, तनी पूजा करो, हवन कराओ, तनी हऊ कर। 106 रन पर 2 विकेट, विराट आउट, गिल आउट। अब का डाउट, मैच गई हाथ से। लेकिन न्यूजीलैंड के कप्तान सेंटेनर भइल, हाँ सेंटेनर आ ब्रैसवेल, दोनों जना खूब नचावत रहे गेना के, हेने से स्पिन होने से स्पिन। बुझाते ना रहे कि गेना केने देखी केने मारी, लागत रहे कि भाग आज एकनी के साथे बा। अय्यर और रोहित के गेना छोड़ले पे रन रेट तनी नीचे सर्कल, वही बेरा रोहित के मती फेरा गई, स्टंप हो गई। अब स्टेडियम में सारा फैन लोग के मुंह से फैन फेंक दिलक, बुझेबे ना कइल। अब का होई जी, गिल गईले, विराट गईले आ रोहित, तीनों जना आउट हो गईले। हारल जाई का हमनी के, एमे का बा डाउट। अय्यर आ अक्षर अइले, लगे हलुक खेले, गेना टोटो के मारत रहले कि भाई डरा के खेलल जाओ, हमनी के टिकल रहल जाओ, बड़का लोग चल गइल बा, हमनी से का होखे वाला बा, खाली आउट ना होखी सन ताकि इज्जत बाँच जाओ। लेकिन टोटो के खेलला से ई फायदा तो भइल कि पौड़त आधा नदी पार न्यूजीलैंड के बुझा गइल कि इंडिया किनारे पहुँचल जाता। आ अय्यर के हाफ सेंचुरी हो जाइत न तो तनी होली में 2 पीस मटन कढ़ाइए में से मार देती, लेकिन अब आउट हो गए 48 से पे का करी। तो अय्यर गइल है, अब अइले राहुल। अब यहाँ से क्रिकेट हो गई टेबल टेनिस, एने से टिक, ओने से टॉक, ओने से टुक, एने से टॉक, कोनो गेना पे रन, कोनो गेना पे डॉट, कभी वो जीते कभी हमनी के हारत रहनी सन। हम तो लगनी जपे राम जी करेंगे बेड़ा पार, उदासी मन काहे को करे,
मैच में जब सब होला नु, टोना टोटका मनौती पनौती, केहू मैचे ना देखेला, केहू देखे बैठल तो बैठले रह गई। नेशन के क्राइसिसो नु बुझाला। ट्रंपवा के सामने मोदी जी कितना प्रेशर में आ गई बनी, लेकिन राहुल तनको प्रेशर में ना लौकले। न्यूजीलैंड के बुझ गए कि घबराए के नहीं खे एकनी से, खाली गुड़की देता रसन। तले वही बीच अक्षर के नाव कटा गई मैच से, कैच लोग आ गई। अब तो मत पूछी जी, लोग लागल हरी हरी करे, तनी मनी हमहू कहीं हरी हरी। बाकी मोहल्ला में हल्ला तो बहुते होते रहे, बड़ा हंगामा कैलक लोग, पूछी मत के रोकित लोग के माने वाला रहे केहू। लइकन सन के इम्तहान के बेरी फुल वॉल्यूम पर लोग गावत रहे, डांस करत रहे। बैसाख बुझी की फागुने में चढ़ गई रहे लोग के। लोग खुशी मनावेला, लेकिन ज्यादा हो जाला कबो कबो। जोश में केहू के टोकला से फायदा नहीं है। हम जानत रहनी ये से ना गईनी। अजमेर के घटना सुननी है कि ना, हालांकि वो घटना मैच के पहले क्या। सीनियर वकील रहनी पुरुषोत्तम जाखेटिया जी, डीजे रोके गई नहीं तो उनका पर हमला कर दिलक लोग, जान ले लक लोग। बताई, अजमेर के वकील लोग काफ़ी दुखी बा ए बात से। लेकिन कहानी अभी ख़त्म नहीं भइल। हम लगनी खोजे कि मारे वाला के नाम का है, तो अखबार में नामे ना रहे। ई लिखल रहा कि कई जाना अरेस्ट तो भइल बा लोग, लेकिन मारे वाला के नाम ना रहे। बताओ तनी वो लोग के नाम, बड़ा मुश्किल से खोज ले बानी। शंकर रावत, जीतू रावत, दीपक रावत, शक्ति सिंह, हेमराज, पप्पू, सोनू, प्रदीप, राहुल, शैतान सिंह, सपेंद्र रावत। अब बुझाइल कि ई लोग के नाम काहे ना छपल रहे अखबार में। ऐसे ना छपल रहे कि रउआ लोगिन गेस करत रह जाए कि अजमेर ह, मारे वाला केहू और ही तो ना हुई। दिमाग लगावत रही। अगर नाम सोची रहुआ, फैज हुई, अफजल हुई, मोहसिन हुई, तो का हुई, अखबार वाला बड़का बड़का नाम छपतसन कि ना। एहू तरह रउआ लोगों के मन में नफरत ठुसाता, भरत तरसन ओकनी के। हमार काम है बता देवे के, बाँच जाई, बाकी बिला तो गई बा। जौन बिला गेलू हम थोड़ा हमारा बचौला से बाँची जी, नानू बाँची जाए दी बिला गेल तो, लेकिन बता देता नहीं। साउंड से वो घड़ी हमार तो कपार फाटे लगल। इतना पड़ाका। ट्रम्प के सामने नेशन के कुछ लगते नहीं थे, लेकिन मैच के नाम पर लोग नेशन कैले रहे। तो हम सोचनी कि के जाओ बोले कि भाई तनी लाउड स्पीकर तनी कम करो ना, चुपा गई नहीं। जाए दी, जौन बिला तो बिलाए दी। अब रोकेला से तो केहू रोकाई ना हमरा से। एगो मैच भर के बात बा, मना लेवे दी खुशी। छोड़ी हार्दिक पांड्या अइले तो जीतैले। रोहित खानी लगले मारे चौका छक्का। स्टेडियम में आई जान, फैन लोग फैन खानी उठे आ फैन खानी गिरे। लेकिन ई खुशी 18 रन के बाद फिर समाप्त होत का रहे मैचवा में। जब लागे कि जीत गई निशन तबे करे जा बैठ जाए, कोनो आउट हो जाए। हार्दिक आउट हो गए, लेकिन ओ बेराले इंडिया नदी के किनारे पहुंच गई रहे। ढेर ना पड़े के बाकी रहे। 15 गेंदा में 11 रन बनावे के रहे। हम कहनी सुरेंद्र बन जाई रन, तू मैच के चक्कर में खैनी सुरती छोड़ देना तो मुँहे में कैंसर हो जाई। गुटका तनी फेंक, तले जडेला मरले चौका, जीत गई इंडिया, भइल भारत चैंपियन। खूब हंगामा, एमे का पूछे के बा। होली में होई हुड़दंग, एमे का सोचे के बा। लेकिन भाई टीम खानी होली खेली, केहू के बेजाय ना कहे के। अनका के गरियौला से होली ना शोभे, अनका के अखबारी में भरला से शोभेला होली हो। जोगिरा सारा रारा। ये नेतवन सन के तो कामे बा लड़वावे के, लड़े के नहीं खे, मिलावे के बा होली में। तो जाइनू भइलू कमेंट्री भोजपुरी में हैं। ई बिहार से लेके दिल्ली आई नेतवन सन जौन भड़कावा तरह सन, ओकनी के बात से सतर्क रहे के बा। ये जुमा होली के चक्कर में नहीं खे पड़े के, बुझ जाई। ओकनी के राउर लइका लोग के किताब, पढ़ाई, अस्पताल, कॉलेज ई लेके ना बोलिए सन। दिन भर ये हिंदू मुस्लिम में लड़ावत रही सन। तो बुझाई तो बुझ जाई, हम तो कह देनी है। आ ना बुझम तो कोनो बात नहीं खे। जौन बिला गई बा तो उन बिला गई बा, ऊ बाँचे के नहीं खे। आ ऐसनो अब कुछ बचावेला बाँचल नहीं खे। लेकिन तबो होश में रहे के चाहिए, पतो रहे कि का भइल हमनी के साथ है। तो ये होता आवता होली, कोनो त्योहार आवता, ये लोग हिंदू मुस्लिम शुरू कर देता। देखी कितना जना बयान दिले बा लोग जुमा होली के। केहू अस्पताल के बयान दिले बा, डॉक्टर बा कि ना, लोग रास्ते में मर जाता, आदमी के कोनो इज्जत नहीं रह गई। केहू एक बारे में बोलता, खाली लोग लड़वावता।
ताकि ये बोलला के फेर में होली खेलत खेलत राउर लइका से कोनो कानून टूट जाओ, कुछ गड़बड़ कर दे, अपराधी बन जाओ। तो बनावे के नहीं, के खिलाड़ी बनावे के बा। काहे से कि ई जीत के माने का भइल, मिल के खेलल जाई तो जीतल जाई, आ केहू बांटी तो हार जाई, हारी के तो जनता जाइनू तो जाता नहीं। नमस्कार, मैं रवीश कुमार।